कोठा दे सकेला, लेकिन पप्पू पांडे के ना। रे करियवा ले आओ सर के। चल हम मर जाए, लेकिन अपना बहन के बियाह तोरा साथ ना करब। ते हमार होखे वाला सार हईस, ऐसे एगो गलती माफ। अगली बार ऐसा गलती कैलिस ना तो जिंदा जला दे, बुझाइल? एक बात कान खोल के सुन ला, ई मधु कोठा के मधुबाला बन जाई, लेकिन तोहार मेहरी ना बनी। झोपड़ी से उठा के महल के रानी बनावे के चाहतनी, ई बात तो अनी के खोपड़ी में नहीं का गुजरत का रे। स्वर्ग के नचनिया बने से अच्छा बा कि नरक के कन्या बन के रही। पप्पू बाबू, गरीब के घर में इज्जत के दिया जलेला, जौना के कोनो दौलत के आंधी ना बुझा सकेला। हमार ख्याल अपन दिल से निकाल दे पप्पू, और जाके ओकरा के ढूंढे जो तोहार बिस्तर गरम कर सके। कैसे निकाल दी? शादी के कार्ड छपा गइल बा, हितई नतई बटा गइल बा। लोग का कही कि पप्पू पांडे के मेहरारू बियाह के पहले ही फूर हो गइल। पप्पू के दिल के चप्पू जेकरा पर चल जाला, उजाला ना चपा जाला। चल शादी अभी होई, यही होई। अब तनिको ना नकुर मत करा। ए तनियो सा नाटक करी हन्नू त एकरा भाई के जरा दिया सन। चल प्रथम वक्रतुंडम च एकदंतं द्वितीयं तृतीयं कृष्ण पिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लंबोदरं पंचम च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं यथार्थं नवम बालचंद्रं च दशम सुविनायकं एकादशं नमः। फेरा तो हो गईल, अब सिंदूर लागी। तू का समझा तारे मांग में खून भरला से हम तो हार हो गई नी। ई सपना तहार सपने रही।